জয় জগন্নাথ। हरि बोला हरि हरि बोला हरि हरि बोला हरि बोला हरि हरि बोला हरि हरि बोला। गणपतये नमः। गजानन भूत गणाधिसेवितं कपितकयम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं सुखविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। मङ्गलो भगवान् विष्णु मङ्गलो मधुसूदनम् मङ्गलं पुण्डरीकाक्षो गणे नारायण रुद्रे अम्बिकाय नमस्करे तथा भिन्नं भिन्नं न कर्तव्यं पञ्चदेव नमस्तुते। नीलाद्रिनाथं जगतमधीशं श्रीधस्वरं शरणेकनाथं त्रिनेरङ्गत्राधिपतिवरेण्यं सुरेन्द्रवन्द्यं प्रणतस्मि नित्यम्। मनमाथ श्री जगन्नाथ मदगुरु श्री जगद्गुरु मद आत्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरवे नमः। नीलांचल निवासाय नित्याय परमात्मने बलभद्र सुभद्राभ्यां जगन्नाथाय ते नमः। गोविन्दाय नमो नमः। नारायणं नमस्कृत्यं नरों चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं रामं रणरङ्गधी। हरि बोला हरि हरि बोला हरि हरि बोला। चंद्रं षडङ्कपद्ये मनोजगन्मार्गतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतावरिष्ठं पदद्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शरणङ्कपद्ये अदो ब्रह्मा मध्ये विष्णुदेवस्वरूपाय नमस्तुते। जराजन्मविनाशाय देवशुद्धीकराय च दिगम्बरं दयामूर्ते दत्तात्रेय नमस्तुते। औषधे चिन्तयते विष्णु भोजने च जनार्दनम् चक्रधरं देवं प्रवासिश्च त्रिविक्रमं नारायणं तमुत्यागे श्रीधरं प्रियासङ्गमे दुःस्वप्नेश्वर गोविन्दं सङ्कटे मधुसूदनं कानने नरसिंहश्च पावके जलसायिनं जलमध्ये वराहं च पर्वते रघुनन्दनं गमने वामनं चैव सर्वकार्येषु माधवं नमामि नारायणं पादपङ्कजं करोमि नारायणं पूजनं सदा निर्मलं स्मरामि नारायणं तत्त्वमेव यं नारायणं परादेवं नारायणं पराक्षरं वासुदेवाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। पुरुषोत्तमाय नमः। हे महाप्रभु संसार कल्याण पथांजलि ठाकुरे पतितानां जगन्नाथाय।